जा आर के असुचे यार के देखो ठंडा है पैन भितरे भलो लागे ना ए भलो लागे ना तुमरी बिना भलो लागे ना भलो लागे ना भलो लागे ना तुमरी बिना श्याम बिना ए आज श्याम बिना भलो लागे ना श्याम बिना आज श्याम बिना भलो लागे ना श्याम बिना ए आज श्याम बिना भलो लागे ना श्याम बिना आज श्याम बिना भलो लागे ना भलो लागे ना भलो लागे ना भलो लागे ना बिना भलो लागे ना भलो लागे ना भलो लागे ना मोरी बिना बाया मनरे बाया बाया मनरे बाया मनरे बाया बाया मन तो हे बापा माँ मने अच्छा लाभ कौन मिलला आज्ञा मने हाँ देखो तो बापा माँ मने लाभ कौन मिलला बेश परस्य चिंतनते मंद दैव चिंतनते दुर्गति नृपेण मूलभूत कन्या भगवत भल्लुक जथा जे पांचे परमंद तामुंद पांचंती गोविंद तो लाभ कौन है आज्ञा माने तो तेणुकरी हे बापा माने हाँ ए होची कर्मर विधान आज्ञा माने मन रख हाँ केबेले बापा माने लोभ करिबो नाही अच्छा लोभ कले पाप हबो हाँ आ पाप कले आगे मृत्यु हबो आज्ञा सुनिश्चित कथा लोभ कले पाप हबो
ଆଉ ପାପ ହେଲେ ମୃତ୍ୟୁ ହବ বেশ এইটা সুনিশ্চিত কথা বাপা মা মানে হ্যাঁ হ্যাঁ কেবেলে লোভ করিব ନାହିଁ আচ্ছা যদি লোভ করিব পাপ হব বেশ পাপ হেলে আজ্ঞা মৃত্যু হব বেশ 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 তো হে মোর বিদ্বান মণ্ডলী তেণুকরি পরস্য চিন্তন্তে মন্দ দৈব চিন্তন্তে দুর্গতি নৃভেড়ম লভতে কন্যা ভগবত ভল্লুক যথা যে পাঞ্চে পরমন্দ তামন্দ পাঞ্চন্তি গোবিন্দ তো লাভ কোণ মিলিলা আজ্ঞা মানে শেষরে আজ্ঞা ভালু মুখরে তাঙ্কর প্রাণ চালিগলা আজ্ঞা ভগবতକୁ আজ্ঞା ভালু কামুড়ি দেলা আচ্ছা বণর ভালু আজ্ঞা বণକୁ চলিগলা বেশ বেশ তাକୁ ভালু খাইদেলা হ্যাঁ হ্যাঁ তো হে বাপা মা মানে এইপরি ভুল কাম কেবেলে করিব ନାହିଁ যদি ভুল কাম করিব